राम राम सा, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, अपनी बात चले ही ब्राह्मण देवता और नाई जी री बात, गंगा जी रे मार्ग री बातों, जिण मायने आप 12 भाग तो सुनिया हा। जिण समय रे मो 13वें पड़ाव रे मो ब्राह्मण देवता और नाई जी एक नगर रे बारे आपरो जको पड़ाव लियो और आपरे आराम उठे बैठा है, घोड़े ने साइड रे मो बांध दियो। उण समय रे मो ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, आप जाओ बाजार रे मो कुछ सामान लेन आवरा। तो नाई जी रोज री तरह आपरे जो सामान लेवण वास्ते उण नगर रे मो प्रवेश हुआ। और नाई जी जिण समय रे मो नगर रे मो प्रवेश होतो ही एक कोई दृश्य देख्यो। और वो दृश्य हो, दो पुरुष हा और एक नारी ही। दो पुरुष और एक नारी ही, और देखतो देखतो वा नारी गायब हो गई। वे पुरुष कहवता ही रिया का नारी म्हारी है, दूसरो के नारी म्हारी है, लेकिन वा देखतो देखतो ही नारी उठूं गायब हो गई, उण नारी ने कोई देख ही नहीं पाया। अब नाई जी मन में विचार देख्यो, भाई सामान लेवण ने जाऊं के है जो ही पासो जातो रहूं, क्योंकि वो दृश्य देख्यो, इण दृश्य रो सार, इण बात रो सार तो ब्राह्मण देवता ने पूछणो ही पड़ी। आप जान पूछो, एनो आपने सही तरीके हूँ महाराज ही जवाब दे सके, बीजो कोई जवाब दे नहीं सके। और उण समय रे मो नाई जी गया जको आपरे घोड़ो रो पावरो लियो, खावण पीवण री सामग्री सामान ले लियो, ले परोन उठूं जको पासा रवाना होया। अब बेवता बेवता सीधा जठे ब्राह्मण देवता बैठा उठे आया, एन आपरे खेमे में आन वो जको सामान राख्यो, घोड़ो ने पावरो दियो है, रोटियों बीजी बनाई है, जीम्या है, जीम जूठन आपरे उण बिस्तरा माथे आन बैठ गया। अब बिस्तरा रे माथे आन बैठा है, एन उण समय रे मो ब्राह्मण देवता नाई जी रे हामे जोन कह्यो, कीकर आज बात थे हुणाओ। नाई जी बोलिया, महाराज मैं हूँ कहूँ रोळो करो, मैं तो खाली बातों हुणने रो शौकीन हूँ, बातों कहवणे रो शौकीन नहीं है। हुंकारो देणो वे तो मैं रात भर को थाकूं, पर बातों कहवणे रो काम अपणो है कोनी। तो आज कई हुणाऊं, आज कोई दृश्य देख्यो? बिल्कुल देख्यो, क्यों नहीं। आज तो नगर रे मो बड़ते ही मैं एक दृश्य देख्यो, और वो दृश्य हो, दो पुरुष हा, बीच में एक नारी ही, और दो पुरुष आपस में धणियाप करता, ओ के नारी म्हारी, बीजोड़ो के नारी म्हारी। पर नारी अति सुंदर ही, मगर देखते देखते ही बा नारी उठूं गायब होगी, और वे दोनों आदमी हाथ मालता ही आपो आपरे मार्ग गया। तो म्हारे मन रे में वा बहुत बड़ी शंका है कि वा नारी कुण ही, और वा नारी ही तो कोई एक पुरुष री हो सके, लेकिन दो पुरुष कुण है? ब्राह्मण देवता कह्यो, नाई जी, आ तो बात तो बराबर थे पूछी है, आ ई बात मैं आपने सुणाऊं। तो ब्राह्मण देवता नाई जी ने वा बात हुणावे। उणूं पहला दोस्तों, आप चैनल माथे पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लेवो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो, क्योंकि इण चैनल माथे आपने टेम टेम पुराने जमाने री आपरे समक्ष आपरी सेवा रे में बातों लेन आवां। तो आप आपरो प्यार, स्नेह, आशीर्वाद एड़ो ही बनायो राखजो और हर रोज इण बातों ने आप श्रवण करता रहिजो। थोड़ी थोड़ी आप आपरे दोस्तों तक भेज दीजो ताकि वे भी इण बातों ने सुण सके। तो पन्नालाल जी, ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, हवे। अठे एक वीरमगढ़ नाम रो कोई नगर हो। हवे। वीरमगढ़ नगर रे मो राजा चक्रधर राज करे। अरे। अब राजा रे आगे विश्वास पात्र संतरी मंत्री कोमदार हा। हवे। एन राजा महाराजा रो काम है नी, वो आपरे विश्वास पात्र मंत्री और माथे ही हाल्या करे, वांरे माथे निर्भर होया करे। हवे। पर जे अगर वे ज मंत्री धोखो कर दे, हवे। तो पछे भगवान तो वोने माफ नहीं करे, हवे। पर एक दिन वोने इण चीज रो सजा जरूर मिले। अरे। राजा चक्रधर रे आगे एक मंत्री हा, वे मंत्री इत्तो बड़ो धूर्त मंत्री हो। हवे। राजा रे मुंडे रे माथे मीठी मीठी बातों करतो। हवे। और परबूठ वो मंत्री कई करतो, पड़ोसी राजा है नी, हवे। वारे हाथे घुल मिल गयो। पड़ोसी राजा ने कह्यो, महाराज, मैं आपने उण नगरी रो पूरो राज बताऊं। हवे। एक गुप्तचर री तरह मैं काम करूं, क्योंकि मने राजा आपरे कने बैठावे। अरे। राजा री हर एक बात मैं आपरे तक शेयर करूं, आपरी फौज ने कहजो जको अण वीरमगढ़ रे माथे हमलो कर दे। हवे। उणने बाबत मने कई देवो? पड़ोसी राजा कह्यो, मंत्री जी, थोने बीजो तो कई देवो, और राजपाट मिल्यो जणो आधो थोरो न आधो मारो। और पे आधो आध कर लेवो। एन उणने बाद में एक छोटे से प्रांत रा आपने भी राजा बणा देवो, न मारे जको आ नगरी है ने भेळो वो राज्य वीरमगढ़ मिला देवो। हवे। ओ काम कर लेवो। अब मंत्री दिन और रात इणी काम रे मो लागोड़ा, कदी मौको मिले एन कदी राजा रे माथे जो हमलो कराऊं, राजा ने बंदी बणाऊं। अरे। अब देखो, राजा री राणी ही नी, हवे। वे जो बहुत पतिव्रता राणी हा, एन वे राजा ने आपरा भगवान हमजता। हवे। और राजा रो नेम कायदो केड़ो, कोई भी नयो कदम उठावता, नयो काम कोई करता नी। हवे। आपरे राणी रे हाथे बैठ चर्चा कर, पछे जको कोई नयो काम करता। अरे। वाह भाई, यूं कर आपरे जो राजा तो राजपाट चलावे। हवे। एन एक समय री बात, राजा आपरे दरबार रे मो बड़ी सैन री नींद रे मो सूता। हवे। राजा आपरे सैन री नींद रे मो सूता, अचानक एक कोई दरबारी आदमी, राजा रो कोई खास सेवक, हवे। दौड़तो दौड़तो आयो और आन कह्यो, महाराज, आपणी नगरी रे माथे हमलो हुई गयो। हवे। अरे, कई बात करे, थारो दिमाग तो ठिकोणे है। एन आपणी नगरी रे माथे हमलो करणी है कुण? हवे। के आपणी नगरी माथे हमलो कियो है पड़ोसी राजा। तो पड़ोसी राजा रो अभी बिगाड़ियो कई? कि बिगाड़ियो तो कई कोनी, इण बात रो मने इतनी जानकारी नहीं है, पण हमलो आपणे माथे कर दियो, जके में कोई फर्क है कोनी। अरे। हमलो कर दियो, हाँ सा, हमलो करियो जके में कोई फर्क नहीं। अब देखो, राजा आपरे सैनिकों ने एन पूरे जको फौजी जके ने तैयार कीनो, एन हेंगो ने कह्यो, हालो, हमें जको मोर्चो लगाओ। हवे। राजा रे सेनापति ने हाथों हाथ बुलाया, एन सेनापति ने बुलाने आपरी फौज तैयार करी। इमरजेंसी रे मो फौज तैयार बराबर हुई कोनी, एन आपरी टुकड़ियों तैयार नहीं हुई, जड़े उण रावळे दोळी घेरो घाल दियो। अब उण दरबार रे दोळी घेरो घालियो, राजा देख्यो हमें ए जको आपणे बंदी बणा देई। हवे। एन आपणे बंदी बणाया, जणो आपी जिंदगी भर इणे हाथ में रेवो, छूटो नहीं। अरे। पर जे कदी मौको मिल्यो, कदी अवसर आयो, हवे। तो बदलो पासो लेन छोड़ो, इणे जको राजपाट करण दो को नहीं। नहीं। ओ काम आपे कर ले। अरे। अब यूं कर आप जाणो, राजा सीधा है जको महलों में गया। हवे। महलों में गया, राजा रे एक खास मंत्री, जको मंत्री वो दूताड़ो हो, जको राजा रो बात पड़ोसी राजा ने कहवता नी, वो मंत्री नी, एक ऐसो खास मंत्री हो, उण माथे राजा ने पूरो विश्वास हो। हवे। वो मंत्री हाथे हाथे राजा रे भेळो भेळो है जको महलों में जान कह्यो, महाराज, अब कई हुई, अब कई हुई? महलों में आयो अने मने गिरफ्तार कर ले, पकड़ मने जेल में बंद कर दे। हवे। कह्यो, राजन, मैं जड़ तक जीवतो हूँ, जड़ तक इने मो कने आवण दूँ। हवे। पर मने एक जानकारी है, आपरे महलों बाहर निकलने वास्ते एक बढ़िया रस्तो है। हवे। और वो रस्तो है इमरजेंसी वास्ते। कदई एड़ी आफत पड़ जावे नी, हवे। कदई एड़ी आफत पड़ जावे तो उण मार्ग को बाहर निकलनो पड़े। एन उण रस्ते अगर थे जाओ तो थे सुरक्षित बाहर निकल सको। हवे। राजा कह्यो, मंत्री जी तो थोरो। अरे राजन, मोने कोणी नी मारे। मैं अटू पूरी नगरी रे माथे हमलो करी, आक्रमण कर देई, पछे मैं तो शस्त्र नीसो नोक देऊं। और वो है जको राजा मने आपरी फौज में भर्ती कर दी, मैं वारी फौज में भर्ती हो जाऊं, पर सदैव इण बात रो पूरो ध्यान राखो, थाने मैं दिमाग को बाहर कदी नी काढो। हवे। जिण दिन थे मजबूत हो जाओ और थे तैयार हो ना, उण दिन मैं वो तो इण फौज रे भेळा, लेकिन थारी हामली फौज रे भेळा मिल जाऊं और इण राजा ने मैं बंदी बणा दूं। हवे। तन मन उण मंत्री राजा रो साथ दियो, राजा ने कह्यो, थे अटू बाहर निकलो। राजा कहे, बेटे रे बापों, बाहर निकलणो को, बाहर निकलणो मार्ग सही है, रस्ते बगर बाहर निकलो कीकर? उण मंत्री कह्यो, थोरे जको बूढ़ियो रे एक बूरो है, वो बूरो इण भाकर रे मों करोन आप जणो ठेठ 2 किलोमीटर माथे बाहर निकले। अबे। सुनसान जंगल रे मों निकले बारे, अन मों तो कोरो अंधारो है, अन घणा वरों होया, मों करोन कोई बड़ियो तो है नी। अबे। अन भगवान रो ले नाम, भगवती रो नाम ले थे जको बूरे रे मों बड़ जाओ। अबे। अन धीमे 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 होमले बगड़ने बाहर निकल जाओ। अरे। अब वो बूरो कहूँ घणा दिन होया खोलोड़ो कोन। अबे। राजा रे कोई एक ढोलियो जको फिट गियो, ढोलिया रे नीचे बूरो। मंत्री ने राजा खपन ढोलियो आगो हटायो, अन बूरे रे माथूं जको भाटो दियोड़ो, वो भाटो आगो लीनो खपन। अबे। आगो परो लेन राजा ने हजी मों पाड़ दिया। अरे। कह्यो महाराज, थे हमें पासो आवणो तो नाम ही लेजो मती, क्योंकि वो भाटो थों सो आवे नी, मूं अठे माथे भाटो देन मां ढोलियो हरकाऊं पासो। अबे। अन मैं जको अठे खड़ो रहूं, अन ज्यों ही ओरा सैनिक अठे आई जणो मैं मारा शस्त्र नीसा नोख देऊं। अबे। थे थोरे धकली पाड़ जो, थोरे भगवान थोरे भेळो। अब राजा शक्रधर उण बूरे रे मों बड़िया है। अन बूरे रे मों परा बड़ सीधा जको बेवता बेवता हमें पार होण ढूका। अरे। अब उणे मों इतो उबड़ खाबड़ रस्तो, बूरो कोई 2-2 किलोमीटर लंबाई ता बूरा न साफ सफाई मों कुण कर सके? अरे। मों कोई लाइटो ही कोनी, पहला रे समय में मसाल लेन मिनख बड़ता, राजा रे कने कोई मसाल ही कोनी। अब राजा रो करोई तो माथो आपड़े, करोई आंखों रे माथे भसीड़ लागे, करोई हाथ आपड़ जावे, करोई पग सूके जको नीसा पड़ जावे। अबे। अन आपड़ता आपड़ता होळे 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 2 किलोमीटर भोंई, पण 8 पोर टाइम लागो। अबे। 2 किलोमीटर जावण में पादरी गाम जाणो वे तो 10 मिनट में मिनख जातो रहे। अबे। पर उण बूरे रे मूं बाहर निकलणे वास्ते राजा ने 8 पोर टाइम लागो। 8 पोर यानी एक दिन ने एक रात रो टाइम लागो। वाह भाई वाह। अबे जको 8 पोर हूँ राजा उठे ठेठ गेट रे माथे गया, थोड़ो थोड़ो यूं प्रकाश पड़े, पण वो भाटो माथे दियोड़ो आगो कीकर ले। अरे। अन राजा उण जगह देखे अठी अठी मों एक भालो राखोड़ो। अबे। ओ तो हैंग प्रबंध कियोड़ो है पहला आपणे बूढ़ियो रे। अबे। अपणे तो कदी काम ही को पड़ियो ने बूरे में जावणो, आज काम पड़ियो है। भालो ले परो न मुरड़ परो न दियो ठको जको भाटो नीसो पड़ गयो। अबे। भाटो नीसो पड़्यो, राजा बारे परा निकल पासो भाटो आडो दे दियो। अबे। आडो परो दे राजा उठूं निकलिया, बेवता बेवता हमें उठे तो कोणी हो कोनी। अबे। राजा एक सुनसान जंगल रे मों हा, अन सुनसान जंगल रे मों राजा रे आडो फरणी उठे कोणी होई नी। राजा हमें आगे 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 बुआ जावे, बुआ जावे, जावतो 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 आगे राजा ने एक बहुत बड़ो भारी महल दिखाई दियो। अबे। अन महल री शोभा जको बहुत बड़ी भारी ही। अरे। अब राजा उण महल रे दोळी दोळी फरिया। अबे। पण उण महल रे मों जावण ने कठी मार्ग नी। अरे। राजा मन में विचार देख्यो, भाई, महल रे मों जावण ने मागा है कोनी, इतो बढ़िया महल बणावड़ो, ओ महल आखिर कोनी, कोई शत्रु राजा रो तो नी है। अबे। अने आपे उठे जावां ने आपणे बंदी बणा दिया तो कड़ी करी, धके दन मों मोळा हाले। अब देखो, कदी कदी एड़ो चांस आवे। अबे। सुबह सुबह एड़ो चांस मारे मों ही घणी बार होयो। एक बार अगर कोई सुबह सुबह काम गलत हो जावे नी, अबे। पसे दिन भर वे जको काम करूँ, ऊंधो ही जो ही। अबे। उण दिन तो काम वो हमो पासो रही नी। रही नी। एड़ो घणी बार घणो घणो हो जावे। अन जिण दिन खुशियां मिल जावे ने बढ़िया काम होई, उण दिन पसे पूरे दिन ही काम बढ़िया होई, अच्छो काम होई। अब राजा आगे आगे होळे होळे उण महल रो दरवाजो परो खोल दे, उण महल रे मों गया अन महल तो एकदम सुनसान। अबे। उण महल रे मों कोई मिनख ही नी दीहे, एकदम वीरान महल सूनो। अरे। राजा होळे होळे जको उण महल रे मों बड़िया, अन राजा जान हेठा बैठा। अबे। उण महल रे मों कोणी हो कोनी, ठंडे जळ री मटकी भरियोड़ी पड़ी, जको पाणी बीजो पियो, राजा बोले बोले बैठा। अबे। राजा मन में विचार देख्यो, इतो बढ़िया महल बणायो, महल बणायो कणो? इणे मों कोणी दीहे कोनी। अब देखो, अणजोण मिनख वे नी। अबे। अब कई कई लोग कहवे कि भाई उण शमशान ने मों भूत घणा है, उठे डर घणो है। अरे। पर आपे देखो, आपने जाणकारी वे उठे मिनख बात करे जणो। अबे। कदी ऐंदी गांव में जाओ, उणे आपणी जाणकारी नी वे, उठे रा मिनख तो हैंग डरता वे, उण जगह में कर आपे आवो कोनी। अबे। आपने उठे कोई डर नी लागे, क्योंकि डर ध्यान वे नी उणे ही लागे। अबे। जिणे ज्यादा जाणकारी वे नी डर रे बारे में, इतो ही ज्यादा उणे डर लाग्या करे। अरे। अब राजा ने उण बात रो कोई डर हो कोनी। ओळे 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 दिन जी महाराज है जको डोर खोसी है, एन दिन जी महाराज तो अस्त हो ग्या। अब वे दिन जी महाराज अस्त हुआ, अठीने राजा मन में विचार देख्यो, अंधारो पड़ जाई, अठे रोटी आपां ने मिली नी, भूख मरों। पण खैर, आज की रात आपां अठे काढों, काले दिन ऊगे भळे आपणो भेस चेंज करन कठी जावों, एन संत महात्मा रे शरणों में जावों, होळे होळे जको आपणो कोई न कोई काम काज करों। अठीने अंधारो पड़ण ढूको न बे महल है नी। महलों रे मोटा मोटा खंबा, वो खंबों रे मूं प्रकाश पड़े। ये चौफेर प्रकाश खंबों रे मूं। राजा मन में विचार देख्यो, भाई, ओ एड़ो महल कण बणा दियो? हर एक खंबे रे मोयने प्रकाश पड़े, प्रकाश, चारों ओर सोंदणो ही सोंदणो। वो न मती वण महल रे मों कोई आवे तो नी रात रा अठे। एन आन आपणे माथे हमलो कर दे न, आपणे तो जागतो रहणो पड़े। एक कहावत है नी कि एकल नर सलियो नी बाट, झाड़ झूड़ ने बहिए खाट, और रीस आवे रसावल होय, और जागतो ने ठगावे नी कोई। कोई। जठे तक अभी जागता रहो नी, जठे कोई किणी ठगबाजो करणे री और ठगावणे री। अबे जको राजा जागता बैठा, बैठा बैठा नी झेर आई। एन आ नींद तो सुख में ही आवे, नींद दुख में ही घणी आवे। दुख वे न घणो, तो ही नींद घणी आवे। जरा माथे पड़ी उड़ी रही, जरा यूं पड़ी उड़ी रही, टाइम माथे नींद लीजे कोनी। थोड़ी थोड़ी आंखों भेळी करता रही, बा नींद भेळी हो जाई, बा आंखों झेरों आवती रही। राजा ने बे रह रह झेरों आवे, राजा देख्यो रा नींद केड़ी है। एन वो एक कहे नी, हट जा निंद्रा मौत पापणी, मने राम ने रटवा दे। अरे ए निंद्रा, थू है जको आधी मौत है। एन पापणी थू मारे कनूं सेटी जा परी, मने भगवान ने भजण दे। अरे। राजा भरतरी जण समय रे मों बैराग धारियो नी। बैराग धारियो जणो राजपाट, धन, दौलत, मैन, मालिया, राणी सब त्याग दिया। अरे। राजा भरतरी ने आपरी राणी पिंगला रे हाथे बड़ो अच्छो प्रेम हो। और फिर भी एक दिन ऐसा है जको काळजे रे मों बिरह रा बौण लागा। एन राजा भरतरी फकीरी धारण कर ली। अरे। क्योंकि गुरु गोरखनाथ जी मिलिया, एन अच्छा गुरु मिले, तो हकरो रस्तो ही बतावे। फकीरी धारण करी, भगवान ने याद करे, रह रह भरतरी ने जो नींद आवे। जणो भरतरी वण निंद्रा ने कह्यो, अरे जागर जाजे बैरण नींद वागर, जाजे मारी ए नींद वागर, राम नाम नहीं भावे। भरतरी के, हे निंद्रा, थू उणे घर जा, जिणे घरे भगवान रो नाम नी है। अरे। उठे थू जा, मारे कने कई के करे। भळे कह्यो, के जाईजे थू राज दवारे, के रसिया रस भोगी। अरे। के जाईजे थू राज दवारे, के रसिया रस भोगी। ए मारो लारो छोड़ बावली, मैं हूँ रमतो जोगी। जागर जाजे बैरण नींद वागर, राम नाम नहीं भावे। यानी मैं तो मारो लारो छोड़ दे, मैं तो रमतो जोगी हूँ। और मारो संग थू छोड़ दे बावली, मैं तो भगवान ने भजण वालो मिनख हूँ। और के, और भरी सभा में कूड़ बोले, निंद्रा करे पराई। अरे वे घर हमने तुमको सौंपा, जाजे बिना बुलाई। जका मिनखों री भूंडियां करता वे, मिनखों री आगी पाछी करता वे, लड़ाई झगड़ो करता वे, उठे थू जाबो कर, उठे रेजी, बोरे माथे ही रेजी, निंद्रा ने कह्यो। थू मारो लारो है जको थू छोड़ दे। यानी ऊंचा मंदिर अधर झरोखा, कामिनी संवर ढोलावे, और मारे संग तू कई करे बावली, क्यों राख में दुख पावे। मारे कने तो आ बोनी है, धूणो है, अठे धूणे रे मों थू कई करे, थू थारे कठई मेलों रे मों हूता वे, वारे हाथे जावे कने। अरे। बावली, मारो साथ तू छोड़ दे। अबे जको ज्यों ही राजा रह रह ने उण निंद्रा ने केवे, हे निंद्रा, ए डाकण, थू मारो लारो छोड़ दे, जे तू माडी मारे माथे पड़ी तो रात में मारे माथे कोई हमलो कर दे। अबे। तो ही राजा ने रह रह झेरो आवे। जड़े नी समक, सनक, सनक, यूं घूघरियों री आवाज आई। अबे। घूघरियों री आवाज कड़ी, कोई है जको स्त्री आवती वे ज्यों। अबे। पणियारी पाणी लेवणे जावे ने की करियो सन, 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 घूघरियों री आवाज आवे। अबे। जो राजा रे कोने घूघरियों री आवाज आई, राजा जो झट आंख खोली ने हमें सोळे ही श्रृंगार कियोड़ा ने खूबसूरत एक स्त्री ऊभी। अबे। वा खूबसूरत स्त्री ऊभी, राजा झट दे थोड़ी बैठा होया, एन आपरी तलवार बाहर काढ़ी। अबे। तो बा स्त्री डरी कोनी, चुपचाप खड़ी। राजा कह्यो, हे देवी, इण आधी रात रे समय में आप कोण? इण महल रे मो। कियो आधी रात है तो अंधारो तो कोनी? के अंधारो तो कोनी है तो सोनरो, पण है कुण? के मैं कुण हूँ? मारो नाम दया है। अबे। दया। आपरे पिता रो नाम? मारे पिता रो नाम कोई दानव राज हा। ओ महल मारो ही है। अबे। आप कुण हो? मैं राजा हूँ, राजा चक्रधर हूँ। हे राजन, आपरो बहुत बहुत स्वागत है। राजा चक्रधर कह्यो, तो आपरो महल है, तो आप दिन रा कठे? मैं काल दिन रा अठे आयोड़ो, अने आपरे पिताजी कठे? ए राजन, आ बात मैं आपने बताऊं। मारे पिताजी दानवराज एक राक्षस रे हाथे युद्ध करता। राक्षस बहुत बड़ी अनीति करतो और उण राक्षस रे हाथे युद्ध करतो करतो मारे पिताजी वीर गति प्राप्त हो गई। मारे पिताजी ने वीर गति प्राप्त हो गई, मारे पिताजी गया प्राण। वो राक्षस, उण राक्षस डरूं मैं दिन दिन तो अदृश्य रूं और रात रा अण महल रे मो मैं जरूर आऊं। ओ मारे पिताजी रे बणावड़ो महल है और एड़ो चमत्कार है अण महल रे मो, अपने आप अड़ने तो दिन जी महाराज अस्त वे, अड़ने है जको खंभो रे मो अपने आप प्रकाश पैदा हो जावे। अरे। ओ बहुत बड़ो रहस्य है। हे राजन, आप भला पधारिया, मैं आपरी अब कांई सेवा कर सकूं, क्योंकि सेवा करने रे वास्ते दिन रा मने समय नहीं है। अब थे को जकी सेवा कर दूं। मने उण दिन में राक्षस रो पूरो डर लागे। अबे। और डर तो रात में ही लागे, पण रात रा राक्षस आवे तो मने ठा पड़ जावे, अन मैं अठूं अदृश्य हो जाऊं। अबे। मारे कने कई जादुई विद्या है, और मैं जिणने देखाळो देणो वे, उणने देखाळो मैं दे सकूं, बाकी किणने मैं देखाळो नहीं दूं। अबे। राजा देख्यो और इत्ती है जको आ सालबाज स्त्री है, पर उण दया ने कह्यो, हे दया, आपरो नाम दया है कि मारे माथे दया करो? कह्यो, महाराज, मारो नाम दया है, आप तो राजा हो, अबे। आप खुद मारे माथे दया करो, मैं तो आप माथे दया कांई कर सकूं। अब राजा उठे एक दिन रिया, दिन दिन राक्षस उठे आवे नहीं, पण उणने बहम पूरो राक्षस आवणे रो। अबे। उण दानव कन्या दया कह्यो, महाराज थे भले अठे रेवो, और थोने ही है जको आपने ही थे को तो विद्या हिका दो ऐसी। के नहीं, मारे विद्या हिकने की जरूरत नहीं है। अन उणे जको सारी बात बताई कि मारे नगरी रे मो एक पड़ोसी राजा है जको हमलो कर दियो। पड़ोसी राजा हमलो कर दियो, मैं ज्यों त्यों कर मारी जान बचान मैं उठूं आयो। अरे। अब मने कई दिन अठे बारे रहने की जरूरत है। जणो उण राजा है जको दया ने कह्यो, दया, मैं ज्यादा तो बात नहीं कहूँ, अबे। पण आपरो ब्याव होड़ो है कि नहीं है? नहीं महाराज, मारो ब्याव करे कुण? मारे पिताजी ने उण राक्षस मार दियो, राक्षस ब्याव करी तो वो आपरे हाथे करी। अबे। मैं राक्षस रे हाथे ब्याव करनो नहीं चाहूँ। अब मारो दामन थामणियो कोई है ही नहीं। अबे। और मारे हाथे ब्याव आप करो तो मैं आपरे हाथे ब्याव करने तैयार हूँ। अबे। तो राजा उण दानव कन्या दया रे हाथे ब्याव कर दियो। अबे। अब उण दया ने आपरी राणी बणा दी, राजा रे तो राणी महल रे मो ही। अबे। पर उण राणी ने उण हमलो कियो थी पड़ोसी राजा दुख नहीं दियो। अबे। राणी रो नाम नहीं लियो। राजमहल रे जकी बा चौकीदारी बा एड़ी एड़ी ही, उणे जको खाली दरबार रे मो सिंहासन माथे आप विराजमान होयो और मंत्री जी ने कह्यो, थोरे जको अण राज्य रे सिंहासन माथे बैठनो होवे तो अठी बैठ जाओ। अबे। मंत्री कह्यो, मारो ओई ठीक है, मैं अण सिंहासन माथे बैठ जाऊं। जको वो दुष्ट मंत्री हो नी, अबे। वो उण आपरे राजा ने बारे कढा, राजा रे सिंहासन माथे खुद बैठ गयो। अबे। और आधो राजपाट हो जको पड़ोसी राजा जको आपरे मो मिला दियो। अबे। वो तो बंटवारो कर दियो, बा जकी फौज जकी है उण मंत्री रे कहणे में आयगी। अबे। पर उठे रा कई है जको सैनिक बे हैंग राजभक्त हा, पण राजा नी है जणो राजभक्त होड़ा ही कम काम आवे, राजा तो आवे तो बे राजा रे भेळा भिळ जावे। अबे। अब यूं का वो मंत्री दुष्ट ही हो, उण मंत्री रे मन रे मो दुष्टता बारे गी आप नी। अबे। बा मन रे मो दुष्टता ही री, क्योंकि आप को नी भाई कपटी मिनख वे जो कबू सुधरे कोनी, भले कांई कर दो तई। अबे। अन भले हजार बात करो तो उणने जको कोई बात री अकल आवे कोनी। आवे कोनी। अब अड़ने एक दिन री बात है, 4 महीना, 6 महीना, 12 महीना होया, राजा उण आपरी पत्नी दया ने कह्यो, अबे। हे दया, अब अठे मो बैठा बैठा तो बोर हो गया। अरे। अन मैं चाहूँ अब वीरमगढ़ जाऊँ। अबे। कह्यो महाराज, आप वीरमगढ़ जाओ तो आपरे उठे राजा, पड़ोसी राजा है जको अधिकार कर लियो। अन उण सिंहासन माथे बे विराजमान है, थाने वो राजपाट तो पासो दे नी। अबे। कि आप जैड़ी मारे राणी है, तो ही मने राजपाट पासो नी मिले। कि मैं आपरे भेळी तो हाल जाऊं, पर है जको मैं करूं कांई, करो कांई? उणे जको उठे रा राजा है, जको रे मो आप छळ करो या कुछ भी कर, उणे जको ध्यान भटकाओ, अने उणे बाद रे मों मने वो राजपाट पाछो मिल सके। अरे। तो राजन, आ बात सही है, मैं ध्यान भटकाणो हो तो भटका देऊं, अने पछे वो राजपाट मैं आपने पाछो दिरा देऊं। अरे। पर दया, आप मने पाछी कठे मिलो? के कठे ही नी मिलो तो मैं इण महल रे मों ईज रूं, बाकी कठे ही नी रूं। अठे आप रे अलावा बीजो हमें कुण नी आ सके। अरे। ठीक है, तो अब वा दया और राजा चक्रधर दोनों उण वीरमगढ़ रे मों पूगा है। हवे। अन वीरमगढ़ रे मों जको बाजार रे मों बे दोनों जणा फिरे। हवे। अब फिरतो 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 मंत्री जको तुरत री राजा बणोड़ा जको वीरमगढ़ री बाजार रे मों फिरे। हवे। फिरतो फिरतो हमें राजा ने देख्या। अब राजा रे कहूँ एक वो बेस ने बीजो चेंज करो जो राजा ने उण मंत्री ओळख्या कोनी। हवे। अबे जको देख्या न, एक पुरुष ने देख्यो, पुरुष रे हाथे बहुत खूबसूरत नारी, बा दया खूबसूरत बण्योड़ी। हवे। अन जान जको ओ मंत्री तुरत री राजा बण्योड़ो जको जान उण दया रो हाथ पकड़ लियो। हवे। ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, थोरी बात रो उत्तर हमें मिली। थे कहता ने कि नारी ने एक दो पुरुष है जको हाथ पकड़्योड़ो, बा कुण हा? बा दया ही। बा एक दानव कन्या ही और राजा चक्रधर उणे हाथे ब्याव कियो। पर वो मंत्री है जको तुरत रो राजा बण्योड़ो, इण वास्ते उण दया रो हाथ पकड़ लियो। हवे। और वो मंत्री चावतो कि मैं इने राणी बणा दूं, सुंदर ठीक है। अरे। वो मंत्री जी उणे राणी बणावणा चावता, क्योंकि बे उण नगरी रा राजा हा। हवे। एक साइड में तो हाथ बे राजा चक्रधर तोणे, एक साइड में मंत्री तोणे। हवे। और यूं करते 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 उणे जको होळे एक उण दया कहूँ कीनो, आपरे पति देव चक्रधर रो हाथ छोड़ दियो। हवे। हाथ छोड़ कह्यो, थे तो दरबार में जाओ परा, अन अणे जको मंत्री ने मैं बहकावे में ला, अन अण नगरी बाहर ले जाऊं। हवे। अड़ने राजा चक्रधर रो हाथ छोड़्यो, अन चक्रधर बोला बोला निकलिया जको ठेठ आपरे मंत्री हूँ मिलिया, कीकर मैं राजा चक्रधर हूँ, मैं पाछो आई गयो। हवे। हैं? मैं पाछो आई गयो। अबे जको राजा चक्रधर तो उण दरबार रे मों गया परा। हवे। आ है जिकी दया आप जणो उण जको मंत्री, राजा बणोड़ा मंत्री जी ने ले परी के सेठी हालो पछे कोई बात करो। हवे। यूं कर बात रे चक्कर में सेठी लेन गी परी। और ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, वा है जको बा स्त्री है। थोरी बात रो जवाब हमें मिलियो, थोने संतुष्टि हुई? कह्यो ब्राह्मण देवता, संतुष्टि तो मने इण बात री होगी, हवे। पर आप बताओ कि राजा चक्रधर ने वो राजपाट पाछो मिलियो कि नी मिलियो? अब बात तो करो। हाँ, आ मने ठा हो को सवाल थे पूछो, हवे। क्योंकि बात अजे अधूरी है। नाई जी, राजा चक्रधर जी दरबार रे मों गया, राजा रे बे आदमी हा, हवे। अन फटाफट राजा हूँ मिलिया, अन राजा ने जको सब शस्त्र लान दे दिया। अरे। और राजा ने कह्यो, राजन, इण गादी रे माथे आप पहला विराजमान वो, अन पछे मैं थोरे होमे ऊभा रहन सौगंध खाऊं कि उण मंत्री ने हाथों हाथ गिरफ्तार करन लान जेल में ठोकूं, क्योंकि उणे पक्ष में कोई नी है। वो तुरत रो राजा बण्योड़ो है, अन उणे बहुत बड़ो अभिमान है, लोगों ने दुख भूंडो दियो है। हवे। अब देखो, एक तो खानदानी राजा वे ने एक दूजो आदमी कोई राजा बण जावे नी, हवे। तो उणे मोय तो अनुभव नहीं है, अन वो आपरे राजमंद रे मों किणी दुख देवणा शुरू कर दे। अरे। इण वास्ते राजा चक्रधर दरबार रे मों आपरे सिंहासन माथे बैठा दिया। हवे। अन अड़ने मंत्री ने उण दया कह्यो कि मैं आपरी राणी तो बणूं, पण उण पहला जको अपणे थोरे दरबार रे मों हालो। हवे। और दया हाथे हाथे अन राजा चक्रधर रे दरबार रे मों बा दया उण मंत्री रे हाथे हाथे आई। हवे। बराबर दरबार रे मों पग दियो, दया है जको गायब हुई गई। दया गायब हुई, मंत्री अठे अठे जोवे। अन मंत्री के दया, दया, दया। जड़े राजा चक्रधर तलवार काढ़ बोलिया कि हमें थारे दया कठी कोनी, थारो तो माथो काट। हवे। अन राजा चक्रधर ने देख परान मंत्री पड़्यो पगे, बाप जी गलती होगी, बाप जी गलती होगी। हवे। क्योंकि 100 फेर वो घेरो घाल दियो। घेरो घाल्यो और मंत्री ने आप जणो राजा पकड़्यो, पकड़न आपरे जको पाड़े में सैनिक हा जको ने कह्यो जेल में बंद कर दो। हवे। जेल में बंद करो, क्योंकि दुष्ट म्हारे हाथे धोखो कियो। हवे। इणो मने ठा वे के एड़ो धोखेबाज है तो इणने कदी मंत्री पद हटा देता। हवे। अन उण दुष्ट मंत्री ने जेल में बंद कियो। अन राजा आपरे जको सिंहासन माथे बैठा अच्छी तरह राजपाट करे, पर राजा री जकी बा पतिव्रता नारी ही, राणी ही। हवे। उण राणी ने जान, महलों में जान राणी ने कह्यो, राणी अब मैं 6 महीने हूँ पाछो आयो, पण पाछो आय गयो। थारे में कोई थने दुख तो नी दियो? बिल्कुल मने दुख कणी नी दियो, पण नगरी रे लोगों ने दुख दियो, पेट म्हारो ही घणो ही बळ्यो। हवे। अब राजा री राणी राजी हुई, अन राजा आपरे राणी ने कह्यो, हे राणी, हासी बात कहूँ तो मैं दूसरो ब्याव कीनो। हवे। और उण राणी रो नाम है दया, उण दया रे कारण ही मैं ओ राजपाट पाछो पायो। हवे। आपरो कांई आदेश है? जणो राणी राजा ने कह्यो, राजन, आप राजा हो, आपरो आदेश है जको म्हारो शिरोधार्य है, अन आप भले हात ब्याव करो तो मने मंजूर है, मैं कदी यूं नी कहूँ कि राजा हो ना आप हात ब्याव क्यों करो। अरे। और आप उण हाथे ब्याव कीनो है जके में म्हारे सुहाग री रक्षा उण करी है, उणने तो अठे लाओ, म्हारे वा छोटी बहन है, मैं उणने एड़ो ही प्यार देऊं, उणने बुलाओ। अबे। जणो राजा आपरे रथ गाड़ी ले एन सीधा उण महल तक गया है। अबे। महल तक जान वा दानव कन्या दया ही, उणने लेन राजा चक्रधर आपरे दरबार वीरमगढ़ रे मां आया। अबे। और वे दोनों प्रेम हूं रेवे, एन राजा आपरी फौज तैयार करी। अबे। क्योंकि आपरो आधो राजपाट हो, जको पड़ोसी राजा जको हड़प लियो। अबे। आपरी फौज परी तैयार कर पड़ोसी राजा रे माथे हमलो करने गया, पड़ोसी राजा घुटना टेक्या, कहे ओ राजपाट थोरो लियो जको थोने पासो दे देऊं, आप है जको म्हारो नुकसान कईं मत करजो। अबे। क्योंकि मैं तो आपरे मंत्री जी रे कहणे ओ सब काम कर दियो, एन मंत्री ओ मने नी कह्यो, मने भेद नी दियो होत, तो ओ काम मैं कदे ही करता कोनी। अबे जको उण सर झुका दियो, एन राजा चक्रधर उणने माफ कर दियो, आपरो राजपाट पासो पायो, एन खाया पिया राज किया। अबे जको ब्राह्मण देवता इतनी बात हुणाई, नाई जी बहुत बड़ा राजी हुआ, एन रात भर सैन री नींद रे मों वे सो गया। अरे। अगले दिन उगो, प्रभात भयो है। अबे। एन घोड़े रे माथे आपरा जीण करिया है। अबे। एन सेमो लेन बे रवाना हुआ। अरे। बेवतो, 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 बे जको आगे आगे बुआ जावे। अरे। एन आगे एक शहर आवे। अबे। एन उठे जको आप जणो शहर रे मों 14 दिन वो एक पड़ाव लियो है। अबे। एन उठे नाई जी कईं दृश्य देखे, कईं ब्राह्मण देवता ने बात पूछे। अरे। आ जकी बात आपे भाग नंबर 14 में करोला। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात, आपने वीडियो पसंद आयो वेला। जो अगर आपने बात अच्छी लागी वे, बात पसंद आई वे, तो वीडियो ने लाइक जरूर कर देजो और चैनल ने सब्सक्राइब कर लेजो। हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर देजो। मिलोला पासा अगले दिन, जद तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी।